श्री शनि मृत्युंजय स्तोत्रम् अथ ध्यानम्। नीलाम्बरः शूलधरः किरीटी गृहस्थिस्त्रैलोक्य भयङ्करश्च प्रसन्नवदनो वरदाभयपाणिः पातु मां सूर्यपुत्रः। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्याद्भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। इति शनैश्चरकृतं मृत्युञ्जय स्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित्। शनैश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम्। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्याद्भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। इति शनैश्चरकृतं मृत्युञ्जय स्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित्। शनैश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम्। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्याद्भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय
भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। इति सनश्चरकृतं मृत्युञ्जय स्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित्। सनश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति। सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम्। नमोर्कपुत्राय सनश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। इति सनश्चरकृतं मृत्युञ्जय स्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित्। सनश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति। सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम्। नमोर्कपुत्राय सनश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय सनश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। इति सनश्चरकृतं मृत्युञ्जय स्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि
न तस्य पीडा स्यात् काचित् शनैश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम् न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्याद्भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि इति शनैश्चरकृतं मृत्युञ्जयस्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित् शनैश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम् न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्याद्भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि इति शनैश्चरकृतं मृत्युञ्जयस्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित् शनैश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम् न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्याद्भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये
तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। इति शनैश्चरकृतं मृत्युञ्जयस्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित्। शनैश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति। सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम्। नमोर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। इति शनैश्चरकृतं मृत्युञ्जयस्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित्। शनैश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति। सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम्। नमोर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादात् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि। नमोर्कपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि। इति शनैश्चरकृतं मृत्युञ्जयस्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित्। शनैश्चरकृता क्वचित्
आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम् न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा मृगाणां भयदं न दत्तं भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय करालवक्त्राय महाबलाय भक्ताभयप्रदाननिरताय देव महाग्रहाय प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय गदाधराय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्याद्भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय मन्दचराय प्रथितोदयाय भक्त्या नमन्ति धनधान्यवृद्ध्ये तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय त्रैलोक्यपूज्याय महाबलाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय वृषस्थिताय प्रथितप्रभाय यस्य प्रसादाद् विभवो महान् स्यात् भक्त्या भजन्तं वरदं नमामि न मूर्खपुत्राय शनैश्चराय सुदीर्घदेहाय महाजवाय भक्तार्तिनाशाय जगत्प्रियाय तं सुप्रसन्नं प्रियतं नमामि इति शनैश्चरकृतं मृत्युञ्जय स्तोत्रम् यः पठे शृणुयाद्यपि न तस्य पीडा स्यात् काचित् शनैश्चरकृता क्वचित् आरोग्यं धनधान्यं च सौख्यं पुत्रं च विञ्जति सर्वबाधा विनिर्मुक्तो मोक्षं च लभते ध्रुवम् इति श्री शनि मृत्युञ्जय स्तोत्रम् सम्पूर्णम्।